ए महेश परदेसी जी, राजू बाबा हो, ए राघवेंद्र जी, रोहित हाजी, अरे कैसन जमाना आ गइल हो। बबलू भाई, आई देखो विकास भाई के मेहरारू हई रील बनावतिया, इनकर माई देखनी है कि खाना बनावत रही। का जमाना आ गए आलम भाई, चौहान जी, बादल भाई, एकदम से जमाना बदल गई। एगो पहले के जमाना रहे, एगो आज देखो मैं कुली सारा इंस्टे पर हो जाता। सब लोग चाहता कि फेसबुक पर देख लो इनकर आदत, रील पे दिल दिखावत रही। हाँ रील दिखावतिया, रियलो दिखावतिया। लइकवा कहता बबुआ, कैसे कहता हो, अरे की ऐसन आइल जमाना, एकदम जमाना बदल गई। हाँ एकदम हरि किशोर जी का लगा भेंट कर, तब हम ना बदले वाला बा। अरे की ऐसन आइल जमाना, हाय ऐसन आइल जमाना, अमौगा हो गईले मर्दाना। ससुइया ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। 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 अरे ऐसन आइल जमाना, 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 मौका हो गईले मर्दाना। ससुइया ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बना। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। पहिला मिलनवा मिलल सजनी के साजनवा, अजवा ओंगे अंगुलाब जैसे खिलल बाबा दनवा। सुनी सुनी भगवान जन बिहान होखती, सुनी सुनी भगवान जन बिहान हो गई, आज राजा जी के करवे जवान हो गई, आज राजा के कोरवे में जवान हो गई। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। एतने ले नहीं खे, ना अगर एतने ले रही तब तो ठीक रहला। आगे देखी एकदम से बदलाव हो गई। सुबही के चाय नाश्ता पलंग पर मंगावे, लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे। लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे, लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे। ई सबका घर के कहानी हो गल बा ये भैया। एकदम सभे केहू चाहता कि ट्रेंडिंग में रही। सभे देखो तनी नु अबे एगो गाना है कितना बढ़िया धइले रहलख, माने नचनिया बन के हिट हो जाए के बा, केहू हीरोइन बन जाए के बा। जमाना के देख के कहे के हो, सुबही के चाय नाश्ता पलंग पर मंगावे, लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे। लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे, लेके मोबाइल फेसबुक इंस्टा चलावे। करे न काम धंधा, करे न काम धंधा, करे न काम धंधा, भइल सबके में इतना अंधा। ससुइया ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। ससुइया खाना बनावेले, पतोहिया रील बनावेले। ससुइया खाना
माने साफा बिगड़ले हो गल देखो पहले ई सब जमाना के असर महेश परदेसी जी कहे के हो नया तो चलल बाई नवका ट्रेंड हो डरे नहीं बोल तारे घर में हो सबेंड हो ससुइया खाना बनावे ले पतोहिया रील बनावे ले ससुइया खाना बनावे ले पतोहिया रील बनावे ले ससुइया खाना बनावे ले पतोहिया रील बनावे ले एकदम बदल गल जमाना रील पे बिल देखाओ तरी से।